अरे कहाँ रहले इतना दिन ले अपन मोबाइल बंद कैले बड़े तोर दोस्त लोगन से पता नहीं खे चलत। अरे हम थाना में रिपोर्ट करके आईली हैं। और ठीक है बाबूजी, हम एकदम ठीक बानी। दरअसल हमार पकड़ुआ भी आभिल बाटे और ये हमार धर्म पत्नी बाड़ी। पकड़ुआ भी हम नहीं जानत। ये पकड़ुआ भी आके एकरा के जहां से ले आइल बड़े वहीं जाके छोड़ आओ। बाबूजी, ये हमार धर्म पत्नी बाड़ी और हम इनकर पति होके के नाते इनकर जिंदगी भर साथ निभावे के कसम खैले बानी। आज से यही घर में रही हैं और वैसे भी ये हमार पत्नी होके के नाते ये घर के बहू भी तबाड़ी। अरे वाह, नाते पर नात पनाते पर ठेंगा, बहू बाड़ी। माई, बाबूजी, अगर रुआ सबके रस्म पूरा करे के बाटे तो हमने दोनों लोग के आशीर्वाद दें, ना तो हमने के अंदर जाए दें। हाँ बेटा, ठीक काले। अरे जब अपने दही खट्टा बा तो दूसरे के शिकायत कैले से का फायदा। विमला जी, ये लोग के अंदर आवेदा। जी। चला। भैया जी। हाँ बोला शमशेर। उ नंबर के पता चल गई जौना से उ दिन फोन आयल रहे। हाँ ठीक बा, अब ना जल्दी से उसका एड्रेस हमारा मोबाइल पे सेंड कर। हम तो भेजत है, आप भेज दी। ठीक बा। मूंगफली से काजू बिस्किट। हेलो। हेलो। हाँ गंगा बोला। कुंदन, तू जो भी कहला वो सब बात हम माननी। तोहरा कहे से हम ब्याह भी कर लेनी, लेकिन अब अभी घर में हमार दम घुट रहल बा। तू कब आई बा? गंगा धीरज रखा, बस कुछ दिन और वहां बितावा। हमारा भी एजा कुछ काम बाकी रह गई बा। बाकी हमारा प्यार पे भरोसा बानो तोहरा। ओकरे वजह से तो हम आज जिंदा बानी। अब तू जल्दी से आजा। वाह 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 वाह। भाई देखा, ये महारानी एजा फोन पर लाके नैया बजावत बाड़ी। आपन माई से हमनी के चुगली करत हुई। लागत दोनों माई बेटी एक के नियन हुई हैं। चुप काहे हो बेलू? तू ठीक ही कहताड़ू। ये खातिर एकर बियाह पकड़वा भइल बा। का भइल? बोलो। तू बहुत खुश नसीब बाड़, काहे कि तोहरा सर पे माई के आंचल बा। अरे बिटिया, अरे ऐसे हम का तोरा के कह देनी हा जे तू रोवे लगलू हा। अरे हम तो तरह से खन्मे बनावे खातिर कहनी हा ना। अरे बहु भोज में ता गांव जवार सब लोग खाना खाला। हम तो तरह के खाली घरवे खातिर खाना बनावे के कहनी हा। बाकी तू रोवे लगलू। चाहता नहीं हम ही खाना बनाई। हमार तो कर में फूटल बा। बहू के सुख हमरा के नहीं लिखल बा।
गंगा बहुत अच्छा खाना बनावेली, लेकिन माई गंगा के भी तबीयत ठीक नहीं खे। ई 2 दिन बाद खाना बना के खिला दी है। चला गंगा, दवाई खा के आराम करा। आओ। ऐसा कौन जादू ही कर दिले बिया हमरे बेटा के ऊपर? एकर कुछ न कुछ उपाय करे के पड़ी। मतलब रउआ ओह स्कूल के ना छोड़ब? अभी पॉसिबल नहीं के राम। आँख के सामने केहू के हक छिनात होके तो सुनीता पीठ दिखा के भाग नहीं के सकत। बैठी, रउआ के बस स्टैंड छोड़ देता नहीं। अरे हम चल जाइब, तू काहे तकलीफ करबा? रउआ साथे रहब त हर तकलीफ मंजूर बा राम के। बैठी ना, काहे इतना चिरोरी करावत तनी? बैठी बैठी भी। आज हमरा तारा संगे इश्क के पढ़ाई पढ़े के बाद सुमित पांडे जी। हे बेटा सुमित, चला कोनो डॉक्टर के दिखा दिया जाओ। कहे से कि बिना दिखावले ही दर्द जाई ना। हाँ वैसे भी दर्द जल्दी ठीक होके के ना चाहे। जबले इसने दर्द हम दर्द देवे वाला के ना दे दे, तबले हमार कलेजा के ठंडक ना मिली। ए बेटा, हमार बाबू एक बेर ते नाम बता दे होकर, बस एक बेर होकर नाम बता दे। ई अयोध्या में होकर गोड़ हाथ तोड़वा के बाहर फेंकवा दे। बस एक बार बता देते। गोड़ हाथ तोड़ला से काम ना चली पापा। हमरा ओकरा दिल में चोट करे के बा। कुल काम हम ही करब, तब जाके हमरा कलेजा के ठंडक मिली। एक बार 10 गरीब स्टूडेंट के स्कूल से निकालता, कहे से कि हमरा 10 अमीर स्टूडेंट के एडमिशन देवे के बा, जहां से अच्छा डोनेशन आवे वाला बा। पर सर, स्कूल में पहले से ही गरीब छात्रन के संख्या कोटा से कम बा। हमके डर बा क्षेत्र में कोनो विरोध ना होखे लागे। मैडम जी, कौनो ठोस कारण बता के निकाल दी, तब विरोध ना होई। ठीक बा, हम कोशिश करतानी। कोशिश ना, ये हमारा आदेश बा। लेकिन एक बात याद रखिए कि सरकारी अनुदान वाला फाइल में कोनो गड़बड़ी ना होके के चाहिए। वो 30% के 30% दिखे के चाहिए। पर सर, अगर भेद खुल गई तो बड़ा गड़बड़ हो जाई। हम बानी ना, तू अपन काम करा। पर जी, कहा सर, ये काम में रिस्क बा। गरीब जनता बगावत पर उतर सकेला। पूरा दुनिया सोचा था अपना बारे में, हमहू सोचा था। तू जानते बाड़ा कि सुमित के रंग ढंग कैसन बा। अगर आज ये सब करके हम दौलत इकट्ठा ना करब तो ओकरे पास कुछ ना रही। यही से ये सब करे पड़ता। ला, यही से करे पड़ता। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।